एक बार इंस्ट्रूमेंट थर्ड, फोर्थ कोरस। ठीक है, alternate. One, two, three, string. फूल हसन लागिर डारी, बगिया झुमरी गे, बगिया मा जब चले आबे सजनी मोरी, मन के मिलौनी रे मोरी, हरियर आमा रे डार। ये जो गीत है, जो एखर ट्यून है, वो मोला बहुत पसंद रहिस हे शुरू से, यानी जब मैं पहली बार सुने रहूं तब से। फूल हसन लागे ओ डारी, बगिया झूमर गे, बगिया मा जब चले आ। मैं चाहत रहेंव कि ये कोई अच्छा प्रोजेक्ट में, मोर कोई अच्छा फिल्म में अगर ये रहे ये गीत ह, तो बहुत अच्छा बात होही, अइसे लगे। जब ये फिल्म ला सुनाए बर मोर पास मनीष पहली बार आइस अउ मोला बोलिस कि भैया, मैं तोला देख के फिल्म लिखे हूँ, मैं चाहत हूँ कि ये फिल्म ला आप करो। अउ जब मैं ओला बोलेंव कि हाँ, मैं तोर फिल्म ला करहूँ, अउ वो फिल्म ला करहूँ बोलेंव, ओकर बाद सबसे पहली तय होइस कि ये गाना ये फिल्म के हिस्सा रही। अउ गाना बहुत प्यार से बनाए गए, अउ चाहे केदार यादव जी के बात हो या सुशील यदु जी के या हमर मिथिलेश भैया के, तो ये तीनों कलाकार हमर साथ आज नहीं है, लेकिन उखर कृति सदैव जिंदा रही। अउ हमर मन के प्रयास है कि एकरे माध्यम से तीनों ला श्रद्धांजलि देके वे ये ला फिल्म के हिस्सा रखन। फूल हसन लागे ओ डारी, बगिया झूमर गे, बगिया मा जब चले आए सजनी मोरे, मन के मिलौनी मोरे, हरियर आमा रे घन मौरे। क्या बात है, बहुत बेहतरीन गीत, लाजवाब गीत। गीत के रचनाकार स्वर्गीय सुशील यदु भैया जी। और जब ये गीत के कंपोजिंग पहला बार जब करे गइस दुरुग में, हमर छत्तीसगढ़ के स्टार गायक, जन जन के चहेते गायक स्वर्गीय केदार यादव जी और साधना दीदी के स्वर में ये गीत रिकॉर्ड होय रहिसे और कंपोजिंग करिस केदार यादव जी। जिन दिन मैं वहाँ सौभाग्य से रात भर मैं पूरा वहाँ रहे, तीन गाना कंपोजिंग करे रहिस केदार यादव जी, जेमा दू गीत सुशील यदु भैया के रहिसे, एक पारंपरिक गीत। तो पहला गीत ये रहिसे कि फूल हसन लागे रे डारी बगिया झुमर गे, और बगिया में जब चले आए सजन मोरे। ये गीत के कंपोजिंग होइस, तहलका मचा दिस। और ये दोनों गीत ला केदार यादव जी अपन स्वर में ही रिकॉर्ड करे रहिसे। वो समय टेप रिकॉर्ड के जमाना रहे, तो ये गीत नदावत नदावत ऐसे आलोप हो गइस। लेकिन पुनः एल्बम के जब जमाना आइस अच्छा ढंग से, तो हमर छत्तीसगढ़ के एक बहुत सुपरस्टार गायक स्वर्गीय मिथिलेश साहू भैया जी, मैं श्रद्धांजलि अर्पित करत हूँ ये कलाकार मन ला, जेन ये गीत ला पुनः जीवित करे बर और पुनः रिकॉर्ड करके और जन जन में फेर बगराइस। जब ये फिल्म के शुरुआत होइस मार डरे मया मा, तो ये फिल्म के शुरुआत में ही मनीष मानिकपुरी जी मोला कहिस के आप ला संगीत के पक्ष ला संभालना है सुनील भाई। तो मोला बड़ा खुशी होइस कि मोला ये फिल्म मा संगीतकार अउ गीत गाए के अवसर मिलत है। बहुत खुशी होइस ये फिल्म से जुड़े से मोला। पहला और दूसरा लाइन जाएगा। देखिए। हमन ये गीत ला प्रयास करेन कि एक नया कलेवर से कैसे प्रस्तुत कर सकथन। तो हमार जो बहुत ही सुंदर गीतकार है नवलदास मानिकपुरी जी, ओकर माध्यम से ये गीत ला फिर से हमन सजाएन। पुनः हम एक नया शैली से अदला बदला बिल्कुल नहीं करे गए है। संगीत भी वो सेम, थोड़ा बहुत अब आज के मीडिया के जमाना है। और ये गीत ला स्वर दे हैं हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार हीरो और बेहतरीन गायक अनुज शर्मा भाई जी और स्टार गायिका अलका चंद्राकर जी। माथे लगाहूं तोरे चंदा टिकुलिया। I am lucky कि मैं गाए भी हूँ ये गाना ला, मोर ऊपर पिक्चराइज भी हुआ है, तो मोर दिली ख्वाहिश जो रहिस हे वो ये फिल्म में पूरा होइस। अंजुरी चंदैनी भरा। एक बहुत ही अच्छा नायक, हीरो होने के साथ साथ वो हा बहुत अच्छा सुमधुर आवाज के भी धनी है। ये गाना जब पिक्चराइज करे के बारी आइस तो एमा बहुत इम्पोर्टेंट रोल रहिस हे हमर डायरेक्टर के, यानी मनीष मानिकपुरी के, अउ सिनेमेटोग्राफर के भी बहुत महत्वपूर्ण रोल रहिस हे सिद्धार्थ सिंह के, कि बहुत प्यार से गाना ला पिक्चराइज करिस। ये गाना में इमन बहुत नया तरीका से एला सोचिन। निशांत मोर फेवरेट कोरियोग्राफर हे अउ वो बहुत बढ़िया कोरियोग्राफी करिस। फिल्म के जो निर्माता हे हमर गजेंद्र श्रीवास्तव जी, तो गजेंद्र श्रीवास्तव जी तो यानी का बोले जाए, ऐसे निर्माता हर फिल्म के निर्देशक अउ कलाकार मन ला मिले कि जो एकदम खुले दिल से फिल्म ला बेहतरीन बनाए बर अपन तरफ से कोई कसर नहीं छोड़े। मनीष मानिकपुरी जी के जो सोच हे ये फिल्म में, कुछ अलग आप ला देखे ला मिलही कि ये गाना जितना सुंदर एखर रिकॉर्डिंग होए, ऑडियो सेक्शन होए, उतना ही सुंदर एखर वीडियो भी सुंदर तरीका से फिल्माए हे मनीष मानिकपुरी जी। और पूरा माहौल ऐसे बन गे रहिस हे ये गाना के शूटिंग के दौरान, पूरा रात भर शूटिंग करे रहेन, बहुत बहुत मजा आए रहिस ये गाना में। और ये फिल्म ला करे में अतका मजा आइस कि मैं का बताऊं। मोला बहुत आस हे ये फिल्म से, कार कि ये फिल्म में एक ऐसे फ्लेवर हे जेन आप सब झन ला पसंद आही।